लक्ष्मीपदेयुगं स्मरामि यत्र योगीश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूते ध्रुवाणे कर्मधर्मः स्मृते सकलकल्याणं भाजनं यत्र जायते पुरुषस्तमजं नित्यं वदामि शरणं हरिं सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलं येषां हृदिस्थो भगवान् मङ्गलायतनं हरिः नामस्तेषां देस्तेषां कुतस्तेषां पराभव येषां इन्द्रवदस्यामो हृदयस्थो जनार्दनः आपदामुपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यः सुमुखच्चैकदन्तश्चाकपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्नराजो गणाधिपः धूमकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः वक्रतुण्डशूर्पकर्णो हेरम्बस्कन्दपूर्वज षोडशैतानि नामानि यपरे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तदा सङ्ग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते शुक्लां वरदनं विष्णुं श्रीवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यस्सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै महागणाधिपतये नमो नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणी नमोस्तुते अम्मवाరి పాదాల దగ్గర అక్షంతలు వేయండి ध्यायामि लक्ष्मीनारायणाभ्यां नमः उमामहेश्वराभ्यां नमः वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः शुचिपुरन्दराभ्यां नमः अरुन्धदेवशिष्टाभ्यां नमः श्री सीतारामाभ्यां नमः इष्टदेवता कुलदेवता मण्डपदेवता सर्वेभ्यो भविष्येभ्यो ब्राह्मणेभ्यो महाजनेभ्यो नमः आचम्य प्राणानायम्यात् चन्द्रनील कण्णकद्दुकोन्नम्मा ओम केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संघर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः अदोक्षजाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरये नमः श्रीकृष्णपरब्रह्मणे नमो नमः अत्र पृथिव्यां जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे मेरोर् दक्षिणदिग्भागे श्रीशैलास्य वायव्य प्रदेशे कृष्णा गोदावरीयोर् मध्य प्रदेशे समस्त देवता ब्राह्मण हरिहर चरण सन्निधौ अस्मिन् वर्तमान व्यवहारिक चान्द्रमानेन प्रभवादि षष्टि संवत्सराणां मध्ये स्वस्ति श्री विश्वावसुनाम संवत्सरे दक्षिणायने शरदृतौ आश्वयुज मासे शुक्लपक्षे चतुर्थ्यायां वासरो वासरः गुरुवासरे शुभवासरे शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकरणे एवं नविष्टायामस्यां शुभतिथौ अस्माकम् अस्य यजमान योगे यजमानस्य गोत्रोत्तरस्य अन्यगोत्रोत्तरस्य अनकमनामदेस्य आगेशनामदेस्य लतानामदेस्य आगेशनामदेस्य श्रीजानामदेस्य श्रीनिजानामदेस्य सहकुटुम्बानां आर्गयगोत्रोत्तरस्य रविनामदेस्य रजितानामदेस्य नव्यश्रीनामदेस्य दर्शननामदेस्य अल्लम्मानामदेस्य सहकुटुम्बानां शनिशेखरगोत्रोद्भवस्य नटराजनामदेस्य वरलक्ष्मीनामदेस्य महेशनामदेस्य राधानामदेस्य सहकुटुम्बानां प्रसन्नगोत्रोद्भवस्य सम्पत्नामदेस्य अञ्जलानामदेस्य प्रवलिकानामदेस्य हारिकानामदेस्य साईकुमारनामदेस्य सहकुटुम्बानां आलगयगोत्रोद्भवस्य अंकेनामदेस्य हेमनामदेस्य कृष्णानामदेस्य अनितानामदेस्य श्रीनिवासनामदेस्य वसंतानामदेस्य वंशीकृष्णनामदेस्य स्वप्नानामदेस्य वर्षिणीनामदेस्य मैथिलीनामदेस्य अक्षयनामदेस्य व्यांशनामदेस्य सहकुटुम्बानां मार्गेयगोत्रोद्भवस्य साईनामदेस्य नरसिंहनामदेस्य राजूनामदेस्य मौनिकानामदेस्य अनितनामदेस्य वर्षितानामदेस्य सहकुटुम्बानां मार्गेयगोत्रोद्भवस्य अजयनामदेस्य सुजीनामदेस्य अरूपानामदेस्य सहकुटुम्बानां कमण्डलगोत्रोद्भवस्य रामेनामदेस्य श्रीनिवासनामदेस्य अभितानामदेस्य रामचरणनामदेस्य श्रीजानामदेस्य सहकुटुम्बानां कृष्णगोत्रोद्भवस्य लक्ष्मीनारायणनामदेस्य माधवीनामदेस्य श्रीनिधिनामदेस्य अभिषेकनामदेस्य लक्ष्मीनामदेस्य सहकुटुम्बानां वसुलगोत्रोद्भवस्य रुक्मानामदेस्य रमेशनामदेस्य अंजनेयुनामदेस्य सहकुटुम्बानां गोत्रोद्भवस्य सम्पत्नामदेस्य इंदिरानामदेस्य श्रीनिकानामदेस्य साईकुमारनामदेस्य अजयनामदेस्य वसुलगोत्रोद्भवस्य अजयनामदेस्य राजेश्वरनामदेस्य शेखरनामदेस्य स्वातिनामदेस्य श्रीसास्वीनामदेस्य
शिवानाम यस्या समकुटुम्बानां कमण्डलगोत्रस्य रामचन्द्रं नाम यस्य राजेश्वरी नाम यस्य परशुराम नाम यस्य पद्मा नाम यस्य श्रीनाथ नाम यस्य श्रीकांत नाम यस्य समकुटुम्बानां कमण्डलगोत्रस्य उच्चय नाम यस्य भूलक्ष्मी नाम यस्य प्रशांत नाम यस्य सहकुटुम्बानां वसुन्धरगोत्रस्य लिंगे नाम यस्य आदिमा नाम यस्य संपत् नाम यस्य ज्योति नाम यस्य संजय नाम यस्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुरुषार्थ सिद्ध्यर्थं महाकाली महासरस्वती महालक्ष्मी देवता अनुग्रह प्रसाद सिद्ध्यर्थं देवी शरन्नवरात्रि संदर्भे चतुर्थ दिवस महालक्ष्मी देवता पूजाभ्यां कर्म करिष्ये अक्षंतలు తీసుకొని పసుపు కుంకుమ వేయండి ఒక పుష్పం వేయండి ఓం కలశస్య విష్ణు క్రమే రుద్రసమాశ్రః మూలే తత్రసగో బ్రహ్మ మధ్యే మాతృనాస్పదః వృక్షోదసాగరా సర్వే సప్తద్వే ఆవసుందర ఋగ్వేదోతి యజుర్వేద సామవేదో అధర్వణః అంగైతేతా సర్వే కలశాం సమాశ్రః ఆయామి దేవ పూజార్థం గిరిదక్షేకారక భగే చ మనైచైవ గోదావరి సరస్వతి నర్మదే సింధు కావేరీ దేవేస్మిన్ సన్నిధిం కురు స్థిరో భవ వరదో భవ శుభో భవ सुप्रसन्नो भव शुद्धिजलाय विद्महे पाशहस्ताय धीमहि तन्नो वरुणः प्रचोदयात् कलशोदकेन पूजा द्रव्याणि संप्रोक्षात् चेतयति నీళ్ళు జలండి अपवित्र पवित्रो वा सर्वा व्यस्तांगतो विवा यस्मरेत् पुकरीकाक्षं समाख्यभ्यन्तरशुचिः कलिंगत्वेनः महागणाधिपति गौरी देवता पूजा के कर्म करिष्ये अक्षंतल తీసుకున్నామా చెప్పండి వక్రతుండ మహాకాయ కోటి సూర్య సమప్రభో నిర్విఘ్నం కురు మే దేవ సర్వ కార్యేషు సర్వదా సర్వమంగళ మాంగళ్యే శివే సర్వార్థ సాధికే శరణ్యే త్రయంబకే గౌరీ నారాయణి నమోస్తుతే అందరూ గణపతిని గౌరీ అమ్మవారిని మనసులో నమస్కారం చేసుకోండి ఓం గణానాం త్వా గణపతిం హవామహే కవిం కవీనా ఉపమశ్రవస్తమం జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పదానశ్వన్నోటవిసాదనం గౌరీ అమ్మవారి శ్రీరాణి తక్షత్యేకపదే ద్విపదే సాచతుష్పదే అష్టాపదే నవపదే బభూషి సహస్రాక్షరా పరమేభ్యో నమో మహాగణాధిపతి గౌరీ దేవతాభ్యో నమః ఇక్కడ వేసి నమస్కారం చేయండి ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं पादयोपाभ्यं हस्तयो अर्घ्यं मुखे आचमनितपचारिका स्नानम् आत्मनपात्रतो नीरु जलन्ति आपोहिष्ठामि योगवस्थान ऊर्जे ददातना गच्छन् आपोहिष्ठामि योगवस्थान ऊर्जे ददातना महेरणस्य योगश्वतमोरसस्तस्य भार्य देहनः वशुभीरिव मातरः तस्मा अरङ्गमाव शिक्षे जन्मता आपो जनेताचनः स्नानं समर्पयामि स्नानानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि वस्त्रम् अभिवस्त्रास्मसनान्यदशा विधेनो सुभगा पूयमानः अभिचन्द्रा वर्तमेनो हिरण्याभ्यश्वान् रतिनो देवसोमः वस्त्रयुग्मं समर्पयामि यज्ञोपवीतार्थमक्षतान् समर्पयामि गन्धमुपस्पुष्पवेण्डि गन्धद्वारां नित्यपुष्टाङ्करीशिनीम् ईश्वरेगं सर्वभूतानां तामिवोपक्वये श्रियम् अभिर्वभोगै परिहेति बाहुं न्यायाहेतिं परिपालनः अस्तग्नो विश्वा वैराणि विद्वान् कुमार्पमागं संपरिपात विश्वतः पूर्वविट्टंडि हरिद्रा सीतकुङ्कुमचूर्णानि समर्पयामि ओम सुमुखाय नमः एकदन्ताय नमः अभिराय नमः गजकर्णकाय नमः अंबोदराय नमः विकटाय नमः विघ्नराजाय नमः गणाधिपाय नमः धूमकेतवे नमः गणाध्यक्षाय नमः
बालचंद्राय नमः गजाननाय नमः वक्रतुंडाय नमः शूर्पकर्णाय नमः हेरंभाय नमः स्कंदपूर्वजाय नमः महागणाधिपतये नमो नमः नानाविध परिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि धूपमाग्रापयामि दीपं दर्शयामि धूपदीपानान्तरं नैवेद्यं नीलजलनिर्पयामि ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ऋतं त्वा सत्येन परिषिञ्चामि अमृतमस्तो अमृतोपसंसु ओम प्राणोपानव्यानुदान समानं ब्रह्मणे नमः नैवेद्यं निवेदयामि मन्यप्रसाद नीलजलंडि मध्ये मध्ये उदकपानीं समर्पयामि उत्तरापोषणमस्तौ मुखौ पादौ प्रक्षालयामि अक्षन्तु वेयन्ति ओम तत्पुरुषाय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् दिव्यकरा मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि प्रदक्षिण नमस्कारान् समर्पयामि तदङ्गत्वेन आदित्याय नवग्रह देवता पूजाख्यान् कर्म करिष्ये अक्षन्तु తీసుకోండి రెండు చేతులు పోసుకొని రెండు నిగిదలు వేయండి అట్లా ఒకటిసారి వేయండి ओम सूर्याय नमः अनुकोंडि ओम सूर्यारिष्टे संप्राप्ते सूर्य पूजांचकारये सूर्य ध्यानं प्रवक्ष्यामि आत्म पीडोपशान्तये सूर्य ग्रहस्य मध्ये वर्तुलाकार मंडले आ गोधूमदानपैन मध्यलो मध्यलो सूर्य ग्रहं पूजयामि यत् चंद्र ग्रहाराधनेर्विनियोगः ओम चंद्राय नमः ఒక్కొక్క గ్రహం పూజ చేపిస్తాను నేను ఎక్కడ చెప్తే అక్కడ ఒకటిసారి చేయాలి నమస్కారం చేయాలి ఒక్కొక్క గ్రహం పేరు చెప్తా అది మనస్సులో అనుకుంటూ చేయాలి ఓం చంద్రాయ నమః ఓం చంద్రారిష్టే సంప్రాప్తే చంద్ర పూజాంచకారయే చంద్ర ధ్యానం ప్రవక్ష్యామి మన పీడోపశాంతయే సూర్యగ్రహస్య ఆగ్నేయ దిగ్భాగే సమచంద్రస్తరాకార మండలే చంద్రగ్రహం పూజయామి ఆ వడ్డదాం పైన వేయండి चंद्रग्रहं पूजयामि यथा अंगारक ग्रहाराधनेर्विनियोगः ओम मंगलाय नमः ओम बुधारिष्टे संप्राप्ते बुध पूजांचकारये बुध ध्यानं प्रवक्ष्यामि रोगपीडोपशान्तये सूर्यग्रहस्य दक्षिण दिग्भागे त्रिकोणाकार मंडले अंगारक ग्रहं पूजयामि तद्पैन अथ बुध ग्रहाराधनेर्विनियोगः ओम बुधाय नमः ओम बुधारिष्टे संप्राप्ते बुध पूजांचकारये बुध ध्यानं प्रवक्ष्यामि बुद्धि पीडोपशान्तये सूर्यग्रहस्य ईशान्य दिग्भागे बाणाकार मंडले बुध ग्रहं पूजयामि अथ बृहस्पति ग्रहाराधनेर्विनियोगः ओम गुरवे नमः ओम गुरुवरिष्टे संप्राप्ते गुरु पूजांचकारये गुरु ध्यानं प्रवक्ष्यामि पुत्र पीडोपशान्तये सूर्यग्रहस्य उत्तर दिग्भागे दीर्घचतुरस्राकार मंडले बृहस्पति ग्रहं पूजयामि अथ शुक्र ग्रहाराधनेर्विनियोगः ओम शुक्राय नमः ओम शुक्रारिष्टे संप्राप्ते शुक्र पूजांचकारये शुक्र ध्यानं प्रवक्ष्यामि पति पत्नी पीडोपशान्तये सूर्यग्रहस्य प्राग्दिग्भागे पंचकोणाकार मंडले शुक्र ग्रहं पूजयामि अथ शनेश्चर ग्रहाराधनेर्विनियोगः ओम शनिग्रहाय नमः ओम शनिरिष्टे संप्राप्ते शनि पूजांचकारये शनि ध्यानं प्रवक्ष्यामि प्राण पीडोपशान्तये सूर्यग्रहस्य पश्चिम दिग्भागे शनेश्चर ग्रहं पूजयामि तत् राहु ग्रहाराधने विनियोगः ओम राहवे नमः ओम राहुरिष्टे संप्राप्ते राहु पूजांचकारये राहु ध्यानं प्रवक्ष्यामि चक्षु पीडोपशान्तये अर्धकायं महावीरं चन्द्रादित्यवर्धनं सिंहिका गर्भसम्भूतं तं राहुं प्रणमाम्यहं सूर्यग्रहस्य दिग्भागे शूर्पाकार मंडले राहु ग्रहं पूजयामि अथ केतु ग्रहाराधनेर्विनियोगः ओम केतवे नमः ओम केत्वारिष्टे संप्राप्ते केतु पूजांचकारये केतु ध्यानं प्रवक्ष्यामि ज्ञान पीडोपशान्तये सूर्यग्रहस्य वायव्य दिग्भागे ध्वजाकार मंडले केतु ग्रहं पूजयामि अंदर अनुकोंडि आदित्याय सोमाय मंगलाय बुधाय च गुरु शुक्र शनिभ्यश्च राहवे केतवे नमो नमः नवग्रहालपैन अक्षन्तలు వేయండి ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि चंगुदी कमलपादुका నంటి మీద నీళ్లు జల్లండి आदयोपाद्यं समर्पयामि हस्तयो अर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि उपचारिका स्नानं ओम तच्छम्योना वृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवे स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वञ्जिगातु
आपो जनेता जनः स्नानं समर्पयामि स्नानानन्तरं शुद्ध आत्मनीयं समर्पयामि गन्धं पुष्पं वेण्डि गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टाङ्करीशने ईश्वरीगं सर्वभूतानां तामिहोपक्वयेष्यम् अहिर्भोगै गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टाङ्करीशने ईश्वरीगुं सर्वभूतानां तामिहोपक्वयेष्यम् अहिर्भोगैः परिहेतवाहुं जायाहेतं परिपादमानः अस्तत्वा विश्वा वैनानि विद्वान् पुमान् पुमागुं सम्परिपात विश्वतः अग्रहारमेव औकूपभूविकण् लोपां पुष्पं वेदा पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवते चन्द्रमावापां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवते तुरीयवन सम्भूतं नानागुणसमन्वितम् आनन्दसौरभं पुष्पं गृह्यतामिदमुत्तमं नानाविध परिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि धूपमान् ग्रापयामि दीपं दर्शयामि धूपदीपानान्तरं नैवेद्यं ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् अवसरार्थं कदलीफलशर्करोपहारनिवेदनं समर्पयामि ओम प्राणोपानव्यानउदान समानं ब्रह्मणे स्वाहा मध्ये मध्ये उदकपानीयं समर्पयामि मल्लोकसारि नीलि जलम्म उत्तरापोषणमस्तौ मुखौ पादौ प्रक्षालयामि अक्षतवेण्या नवग्रहालपैन भास्कराय विद्महे महद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात् दिव्यकरा मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि आत्मप्रदक्षिणां नमस्कारान् समर्पयामि तदङ्गत्वेन महालक्ष्मी देवता पूजाख्यां कर्म करिष्ये अक्षतలు తీసుకోండి చెప్పండి నమస్తే अस्तु महामये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते ओम महालक्ष्मी नमो नमः महालक्ष्मी अम्मवारिनि मनसुलो नमस्कारं चेसुकोंडि ओम सत्कमवदत ओनापरंतो यत्र धीरामन सावात्मकृत अत्र सगाय सख्यानि जानते भद्रेशां लक्ष्मीर्निहितादिवाचे प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवते धीरामवित्रियवद सत्कमवदत ओनापरंतो यत्र धीरामन सावात्मकृत अत्र सगाय सख्यानि जानते भद्रेशां लक्ष्मीर्निहितादिवाचे महालक्ष्मी देवता नमः कलशालपैन अम्मवारि पादाల దగ్గర అక్షంతలు వేయండి ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि पादयोपाद्यं हस्तयोर्घ्यं मुखे आचमनितपचारिका स्नानं చెంబు తీసుకొని కలశాలపైన అమ్మవారి పాదాల దగ్గర నీళ్లు చేయండి ఓం హిరణ్యవర్ణాం హరిణీం సువర్ణరజతస్రజాం చంద్రాం హిరణ్మయీం లక్ష్మీం జాతవేదో మమావహ కామావహ జాతవేదో లక్ష్మీమనమగామినీం यस्यां हिरण्यं विन्देयं रामश्वं पुरुषाणः अश्वपूर्वामृतमध्यां हस्तिनाद प्रबोधिनी वस्त्रं वेण्डि ఏరా వస్త్రం గంధం పసుపు వేయండి शुद्धोदक स्नानं समर्पयामि स्नानानन्तरं शुद्ध आत्मनीयं समर्पयामि वस्त्रोपाते यज्ञोपवीतार्थमक्षतान् समर्पयामि गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टाङ्करीशिनी ईश्वरीगुं सर्वभूतानां तामिहोपक्वयेष्यम् अहिर्भोगैः परिहेतवाहुं अम्मवारि पादाల దగ్గర కూడా వేగ పసుపు अम्मवारि पादाల దగ్గర వేగ अहिर्भोगैः परिहेतवाहुं जायाहेतं परिपादमानः अस्तग्ना विश्वाभीनान् विद्वान् पुमान् पुमागं सम्परिपाद विश्वतः ఒక పుష్పం పెట్టండి ఒక పువ్వు పెట్టండి అంటే వాళ్ళకి ఇవ్వండి వాళ్ళు పెట్టారు అందకపోతే ఒక్కొక్క పువ్వు పెట్టండి ఆ కలశం ముందర प्रकृत्यै नमः ओम विकृत्यै नमः ओम विद्यायै नमः ओम सर्वभूतहितप्रदायै नमः ओम श्रद्धायै नमः ओम विभूत्यै नमः ओम सुरभ्यै नमः ओम परमात्मिकायै नमः ओम वाच्यै नमः ओम पद्मालयायै नमः ओम पद्मायै नमः ओम शुच्यै नमः ओम स्वाहायै नमः ओम स्वरायै नमः ओम सुरायै नमः ओम धन्यायै नमः ओम हिरण्मयायै नमः ओम लक्ष्म्यै नमः ओम नित्यपुष्टायै नमः विभावर्यै नमः आदित्यै नमः ओम दित्यै नमः
दीप्तायै नमः वसुदायै नमः वसुदारिण्यै नमः ॐ कमलायै नमः कान्तायै नमः कामाक्ष्यै नमः क्रोधसम्भवायै नमः अनुग्रहप्रदाय नमः ॐ बुद्ध्यै नमः ॐ अनगायै नमः ॐ हरिवल्लभायै नमः ॐ अशोकायै नमः ॐ अमृतायै नमः ॐ दीप्तायै नमः ॐ लोकलोकविनाशिन्यै नमः ॐ धर्मनिलयायै नमः ॐ करुणायै नमः ॐ लोकमात्रे नमः ॐ पद्मप्रियायै नमः ॐ पद्महस्तायै नमः ॐ पद्माक्ष्यै नमः ॐ पद्मसुन्दर्यै नमः ॐ पद्मोद्भवायै नमः ॐ पद्ममुख्यै नमः ॐ पद्मनाभप्रियायै नमः ॐ रमाकान्तायै नमः ॐ पद्ममालाधरायै नमः ॐ देव्यै नमः ॐ पद्मिन्यै नमः ॐ पद्मगन्धिन्यै नमः ॐ पुण्यगन्धायै नमः ॐ सुप्रसन्नायै नमः ॐ प्रसादाभिमुख्यै नमः ॐ प्रभायै नमः ॐ चन्द्रवदनायै नमः ॐ चन्द्रायै नमः ॐ चन्द्रसहोदर्यै नमः ॐ चतुर्भुजायै नमः ॐ चन्द्ररूपायै नमः ॐ इन्दिरायै नमः ॐ इन्दुशीतलायै नमः ॐ माक्मालजनन्यै नमः ॐ पुष्ट्यै नमः ॐ शिवायै नमः ॐ शिवकर्यै नमः ॐ सत्यै नमः ॐ विमलायै नमः ॐ विश्वजनन्यै नमः ॐ तुष्ट्यै नमः ॐ दारिद्र्यनाशिन्यै नमः ॐ प्रीतिपुष्करिण्यै नमः ॐ शान्तायै नमः ॐ शुक्लमाल्याम्बरायै नमः ॐ श्रियै नमः ॐ भास्कर्यै नमः ॐ बिल्वनिलयायै नमः ॐ वरारोहाय नमः ॐ यशस्विन्यै नमः ॐ वसुन्धरायै नमः ॐ उदाराङ्गायै नमः ॐ हरिण्यै नमः हेममालिन्यै नमः ॐ दरुदार्यकर्यै नमः ॐ सिद्धये नमः ॐ श्रयणसौम्यायै नमः ॐ शुभप्रदायै नमः ॐ नृपवेश्मगदानन्दायै नमः ॐ वरलक्ष्म्यै नमः ॐ वसुप्रदायै नमः ॐ शुभायै नमः ॐ हिरण्यप्राकारायै नमः ॐ समुद्रतनयायै नमः ॐ जयायै नमः ॐ मङ्गलादेव्यै नमः ॐ विष्णुवक्षस्थलस्थितायै नमः ॐ विष्णुपत्न्यै नमः ॐ प्रसन्नाक्ष्यै नमः ॐ नारायणसमाश्रितायै नमः ॐ दारिद्र्यध्वंसिन्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ सर्वोपद्रववारिण्यै नमः ॐ नवदुर्गायै नमः ॐ महाकाल्यै नमः ॐ ब्रह्मविष्णुशिवात्मिकायै नमः ॐ त्रिकालज्ञानसम्पन्नायै नमः ॐ भुवनेश्वर्यै नमः ॐ महालक्ष्म्यै नमः नानाविध పరిమళపత్రపుష్పాన్ని సమర్పయామి చేతిలో ఉన్న పుష్ప అక్షతలు వేసేసి నమస్కారం చేయండి అగరబత్తులు వెలిగించండి ధూపం వేయండి దివ్యేన నానాగంధై దివ్యేన నానాగంధై సమితమాగ్రేయం సర్వదేవానాం ధూపోయం ప్రతిగృహ్యతాం दिव्यैर नानागन्धे समितमाग्रेयं सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां धूपमाग्रापयामि दीपं दर्शयामि धूपदीपानान्तरं नैवेद्यं कोब्रिकाय कुट्टंడి ओके ओके बदला दिया साउंड भवानी टवर पे आता जाने भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् सत्यं वर्ते नमस्कारे अमृतमस्तु अमृतोऽस्तु नमसि ॐ प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा ज्ञानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे नमः नैवेद्यं निवेदयामि అల్లు తిరగండి మళ్ళీ ఒకసారి నీళ్ళు జలమా మధ్య మధ్య ఉదకపాని ఉత్తరాపోషణం హస్తౌ కరౌ పాదౌ ప్రక్షాళయామి యథా మంగళనీరాజనం మంగళారతి పట్టుకోండి బ్రహ్మాండ కుటుంబిని భువనేశ్వరి బ్రహ్మాండ కుటుంబిని వివిధ జీవ మంగళ సంధాయిని భువనేశ్వరి బ్రహ్మాండ కుటుంబిని శోకహతుల విశోకుల సేయా లోకమలోక జ్యోతి అయి వెలయా లోకమలోక జ్యోతి అయి వెలయా నీ కటాక్షమే హేతువు సదయా నీ కటాక్షమే హేతువు సదయా మా కైవల్య
महेश्रितभागधेया भुवनेश्वरी ब्रह्माण्डकुटुम्बिनी विविधजीव मङ्गला संधायिनी भुवनेश्वरी ब्रह्माण्डकुटुम्बिनी उपिरेयाडदु नीधयलेक ए पतियेलडु नी शक्तिगाका उपिरेयाडदु नीधयलेक ए पतियेलडु नी शक्तिगाका नी पद सेवये सुखदपगाका नी पद सेवये सुखदपगाका आपदांबुदिलोन नदिये नौका भुवनेश्वरी ब्रह्माण्डकुटुम्बिनी निनु सेविंपद చుంచనకోట అనుమహితము దేశితివే భాగ నిను సేవింపద చుంచనకోట అనుమహితము దేశితివే భాట కనికరించి నడిపించవే పూట కనికరించి నడిపించవే పూట మనుపుర గురామ చంద్రలలాట భువనేశ్వరీ బ్రహ్మాండ కుటుంబిని భువనేశ్వరీ బ్రహ్మాండ కుటుంబిని ఓభ్యజ్ఞరాత్రమో పూర్ణం రాగే అదవ్యో సానేతి ఏకదా బ్రహ్మముపారదే ఏకదైవ యజమానః యస్తేజో దదామి నీరాజనం సమర్పయామి రక్షాం ధారయామి స్వాములు దండం పెట్టుకోండి నమస్కరోమి జన్మాంతరకృతాని చ కాని కాని ప్రణశ్యంతే ప్రదక్షిణ పదే పదే పాపోహం పాపకర్మాణం పాపాత్మా పాపసంభవ రాహి మాం కృపయా దేవ శరణాగతవత్సల అన్యథా శరణం నాస్తి త్వమేవ శరణం మమ తస్మాత్ కారుణ్య భావేన అందరూ కూడా అనుకోండి రక్ష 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 మహాలక్ష్మి మహాలక్ష్మి జగన్మాత జగన్మాత లోకమాత లోకమాత పరమేశ్వరి పరమేశ్వరి నమో నమః నమో నమః దేశం దగ్గర అమ్మవారి పాదాల దగ్గర అక్షంతలు వేసి దండం పెట్టండి ప్రదక్షిణ నమస్కారాన్ సమర్పయామి అంతహీనం క్రియాహీనం భక్తిహీనం మహాలక్ష్మి యత్పూజితం అందరూ కూడా మయా అనుకోండి మయా మయా దేవ పరిపూర్ణం తదస్తుతే అనయా ధ్యాన ఆవాహనాది ఆచరిత షోడశోపచార పూజాభ్యాం భగవతి సర్వాత్మనః సర్వం శ్రీ మహాలక్ష్మీ దేవత దివ్య చరణారవిందార్పణమస్తు వ్రతం సువ్రతమస్తు జగదంబా విశ్వపాలిని మాతా కీ మహాలక్ష్మీ మాతా కీ మహాకాళీ మాతా కీ పార్వతీ పతయే आयुष्येन्द्रिये प्रतिष्ठते अग्निर्वशतिर्भव आदित्याय भव ब्रह्मा विराजुर्भव आयुराग्निश्रिये वन्दे वक्षस्थले पुण्यभुजाय
जान